विजय हॅलो नीचे नीचे सबसे कैमरा तर पहिले फ्लो सारखं पळयतलो खंयच्यान काय तेच प्लेसीचेर सर्च करतलो ते बेस्ट अननेसरी खंय सारकें पयलीं प्लॅनिंग जाय न्ही हय सर्वे इम्पॉर्टंट न्ही पयलीं असो क्रॉस येता तो फ्लो मातसो उबो आहा तो ते न्ही न्ही उबे आहा ते तो आमचो मन न्ही तो मन काय नहीं बोट संजय पे मैं स्पेशली बिदर सचिव तो क्या बिदर आइलैंड दूसरा नाइफ का है बरं बरं ध्यान मला बॉडी आम्ही उठली बस ना कातरडे म्हटलं उडलं हे तर काय मला एकटे धरता ती हां